पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलो भाई साहेब संतान की जय। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजाच पात्र। तया आठविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराची। पंढरीनाथ भगवान की जय। तो खरोखर आज पुण्यतिथी, प्रथम पुण्यतिथी जो स्मरण करेर छ, करताणी आतेरो खूप काही हमारो आयो महाराज, येनो खूप काही अपेक्षा छ, करताणी हमेन एक दीस भजने संधी मळी छ, करताणी उनरो खूप काही गामे गामेती पै पण आमेले छ, और खूप काही अपेक्षा छ भगवान। हाची दान देर देवा तुझा विष्णू व्हा, करताणी आज ओ बापूरो, ओ भियारो, आ नामेरो चिंतन छ, आणि पहिलोच प्रथम पुण्यतिथी निमित्तती असे दान देगे देवा तुझा विष्णू व्हा, करताणी ए भियार नामेती आज चिंतन और नामेरो जयघोष करेर, जयघोष। करताणी कुळी कन्या पुत्र होती के साध्वी, तयाची का लागो हरिक वाटे देवा। करताणी आज वो भगवान तेरो एक स्मरण, एक भिया हमारो देवे समान करताणी आज चलेगो ये नगरी माई, ये नगरी माईच कोनी, ये परिसर माई सुद्धा ओरो नाम छ। करताणी ओरो आज चिंतन चालू, चिंतन। करताणी भगवंतानी एक दी शब्द हमार सम सेवाई छ, ये सेवा समाप्त करता, समाप्त। हो जा। भज गोविंद गोविंद गोपाला भज। गोविंद गोविंद गोपाला भज। गोविंद गोविंद गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला भज। गोविंद गोविंद गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला। सेवालाल रो रे जय बोला मारे। सेवालाल रो रे जय बोला। भज गोविंद गोविंद गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला। मारे ईश्वर सिंगेरो जय बोला मारे। ईश्वर सिंगेरो जय बोला। भज गोविंद गोविंद गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला। ओहो। काई के लागे दिनू? भज गोविंद गोविंद गोपाला, मारे सेवालालेरो भियारे जय बोला। भज गोविंद गोविंद गोपाला, मारे ईश्वर सिंगेरो भियारे जय बोला। हाई जी आत्मा माहिती छ, हाई जी जीवात्मा छ, हाई परमात्मा छ, हाई शरीर माहिती छ। जसो हाई आत्मा जो बोलच, वसो नामेती सेवालालेरो आणि ईश्वर सिंगेरो बापूरो जय बोलाचा। काई के लागे? भज गोविंद गोविंद गोपाला, मारे सेवालालेरो भियारे जय बोला, जय। करतोय मागे राम भजेती देव धोकेती। राम भजेती देव धोकेती। राम भजेती देव धोकेती। हो भिया, राम भजेती रे देव धोकेती, संत संग सजन घरा आवच। का आवच? संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावे श्रीपती येणे पंथ। ज्याचे घरी भजन पूजन, त्याचे वाट पाहे लागो दिनू रघुनंदन। असे हमारो भजन पूजन हेरेच, ये हमारो दी सपुत्र, हमारो भियारो उत्तम मना नाईक पवार। येनो आज प्रथम पुण्यतिथी निमित्त हमारे दी सुपुत्र, पहिलो मोटो बेटा वरो शिवाजी उत्तम पवार आणि दुसरो बेटा वरो राजेश उत्तम पवार, सरपंच सोमनाथ ग्रामपंचायत सरपंच छ, करताना असे पुत्र जन्मेन आये जाव दिनू। ज्या कुळी जन्म घेणे त्या कुळीचे उद्धार हेन चाय रे, याडी बापेर आज अतरा उपकार छ। आज वो भेरो अतरा उपकार छ दिनू, अतरा उपकार छ। आज वो पुण्यतिथी वर श्रवण वर हेरो छ। का हेरो छ? पुण्यतिथी का करच? हमारो हरिभक्त पण हमारो गुरु तुळशीराम महाराज नेहमी हमन केतो रोच, असो हमारो मंडळ, हमारो दिनू संतोष वसंत महाराज नेहमी हमें भजने माई केते रोच, ज्या कुळी जन्म घेणे त्या कुळीचे उद्धार करावे, का करेच? असो वन बेटा लागच। वा, वा, वा। का? वो कुळीरो जन्म उद्धार केन असो बेटा लागच आणि वो कुळीरो उद्धार आणि जरूर वच, जरूर। अरे गावात पुढारी असावा दिनू, गावात पुढारी असावा, पण गावाचा हित करणारा असावा। काय लागे दिनू? अरे गावात पुढारी असावा, पण गावाचा हित करणारा असावा। अरे गावात पुढारी असावा, पण गावाचा सत्यानाश करणारा नसावा। जसो हमारो एक नगरी माई, हमारो राजेश पवार सरपंच, ग्रामपंचायत सरपंच छ, आज 20 वर्ष हेगे भाऊ दिनू वन। असो वन समाजेरो हित कळगो, जनतारो हित कळगो, पण आज समाजेर माई वरो आज जयघोष होरोच। वो समाजेर भूषण कळगो, समाजेर विचार कळगे। आज हमार नेता घणे हेगे छ दिनू आता। आपणे समाजे माई, गोरमाटी समाजे माई नेता घणे हेगे छ। पण असे नेता हमारो राजेश पवार असे नेता, ये हमारे जालना जिल्हार माई असो एकमेव असो नेता छ की वो समाजे माई नाम छ आणि समाजे भूषण समाजे मा। करतानी के लागे, राम भजती देव धोकेती। राम भजती देव धोकेती। आजो भजन नाम शोभा, हर घडी भिया रे नाम न रोगा। राम भजती। हो, राम भजती रे देव धोकेती, संत सज्जन घर आवच, घर आवच रे दिनू, घर आवच, देव आवच, कोण कोण बलायवाळ वसो लागच, वसो चावच, आपण तो मन आत, तो मार चलेगो मन वत, पण देव कतीती पायवाळो छ, जरा येर विचार कर, येर विचार। अरे पुण्यतिथी कनाती वच दिनू, पुण्यतिथी कनाती वच, येर जरा विचार कर, पुण्यतिथी करायचा म्हणजे करे कोनी? अरे पंडू राजा 99 यज्ञ कीधो। दिनू, पंडू राजा 99 यज्ञ कीधो, भगवाने कन गयो। भगवान केला कोनी पायवाळो। असो पंडू राजा जगेर माई हेतानी धरती नाम छ दिनू आज वरो। पंडू राजा 99 यज्ञ कीधे बाद में धरती कोन जागा कोनी, जागा कोनी। भगवान केला 99 यज्ञ कीधो जी हाई फेल दार छ, फेल। पण तो एकच कळा केला, फक्त एक नाम येता केला, पुण्यतिथी कळा गे, पुण्यतिथी या। जनाती आपणे समाज माई पुण्यतिथी रो ठेवा हेगो छ, ठेवा। करताय भाई, काय रूपी माटला मा दूध भरो बाई रे, झेरणी। काय रूपी माटला मा दूध भरो बाई रे, ए, काय रूपी माटला मा दूध भरो बाई रे। झेरणी फेरण दिटे काई र। वा, वा, वा। इडा पिंगळारी भिया रे लगावू दोर, संस दळे मा वोरो रे चाल विचार। एरो अनुभव कुण कुण लिदे मार भाई रे, झेरणी फेरण दिटे काई र। असो हाई जीवन काह्या रूपी हाई बाटला छ। ये माई दूध भरो छ, घी भरो छ, पण फेरेवाळो असो लागत, फेरेवाळो असो। हमार केताणी चले गे कविजन, हमार तुळशीराम हमें हर एक वेळ भजनेम कच। अरे हाई काया रूपी छ, हाई काया रूपी बाटला मा दूध भरो छ भाई रे, येन आपण झेरणी फेरण दिटे छ काई। अरे जरा विचार करा, ये कपाटे मा काई काई न भरे महाराज। हाई कपाटे बुमळा भरे, मासळी भरे, सारी काई काई न भरे छ। येर केवळ आपणे उपयोग भारी छ, पण वेळ कमी छ। हमारो अनिल महाराज हळदारो छ। खूप काई छ, चपड़ चपड़ काई करता के लगे। काया रूपी बाटला मा दूध भरो भाई रे। काया रूपी बाटला मा दूध भरो भाई रे। हो, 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 काया सोने की, सोने की दिनू। काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। एक बार जिंदगी मिळी दिनू, एक बार जिंदगी मिळी छ, हाई फेर एकदा चलेगी, फेर मळे का नकाम छे, नकाम। करता हाई मळ आयुष्य भारी रे थोडा, ही जीवन पाणी रो बुडबुडा छ, करा फुटन चले पहिले भाईयो, येर वेळ तर छे, वेळ। करता हमार हाई सेवा मा आता समाप्त करू छू।